भीमसेन कथे, "ए बेंदरा।" ओ? अरे मैं तो ना पूछी ला हटाए बिना मैं जाओं नहीं। है ना? मैं तोर पूछी ला हटा के रहूं। हाँ। काबर मोला भीमसेन कहत लागे। अपन गदा ला, अब गदा ला मढ़ा के रागी दोनों हाथ में भीमसेन धीरे धीरे ये देगा। उठावा लगे मोहा, ये भाई, धीरे धीरे पूछ ला उठावा लगे कान्हा, ये भाई। धीरे धीरे पूछ ला गा उठावा। कैसे रे पूछ ला उठावे भाई। ओ भीमे का बालिका चुना ये भाई। देखा भीमा उठावा लगे मोहा, ये भाई। ओ वैसे रे भीमा वो बनी आप ये भाई। ओ पूछ ला ये रे उठा लगे भाई। ए, नहीं गा ये पूछ ला सुना लगे भाई। पूछ तो उठत नहीं है भैया। भीमसेन पछीना पछीना हो गे। हो जी। जतका वाला ताकत के घमंड रिहिस ना। हाँ जी। ओकर ताकत ये तो हीन हो गे। अच्छा। भीमसेन कहे यार। बाबा। बड़े बड़े दानव ला ये कुल का मारे। आ ये साधारण बेंदरा पूछी ल हटा नहीं सकत हो। क्या हुआ? ये कोई छल माया है? भीमसेन ये महामाया है, कोई देव माया है। है ना? ओकर घमंड नाश हो गे। जय हो। भीमसेन हा। ना। काबर मोला आगे जाना है। दादा लगे दादा, ये भाई। हाथे ला जोरे भीमा बोले। ओ हाथे ला जोरे वो भीमा बोले भाई। ए हाथे ला जोरे वो राजा बोले भाई। ओ दादा बाजा राजा बोले भाई। ओ ये की गाना के वो पीना है लागे भाई। भीमसेन हाथ जोड़ के कहे, हनुमंत हे प्रभु, ते साधारण बानर नहीं। वइसने घमंड कोन ला होय रिहिस हे? कोन ला हो गया? दुर्योधन ला होय रिहिस हे। अच्छा। जब पांडव मन हा इंद्रप्रस्थ बनाइस ना, हाँ। मैं दानव हा, मैं दानव हा दू बेर बनाए हे इंद्रप्रस्थ। अच्छा। एक बेर काकर बर? इंद्रलोक में इंद्र बर। हाँ जी। आ एक मकाम, एक भवन पांडव बर। पांडव के लिए तैयार किया है। जेकर यज्ञ करे बर होय तो पूरा सारी संसार ला नेवता दीस। नेवता, आहा। साधु महात्मा, बड़े बड़े राजा महाराजा मन भी आइन। कहाँ आइस हे? वो धर्मराज के यज्ञ में शामिल होय बर। जय हो। त भीमसेन ला धर्मराज कहे रहय। का कहे रहय? ये धर्मराज, जतका आही राजा महाराजा, साधु संत आएगा। तैं सिंह दरवाजा में रहिबे अउ सबला सुंदर आदर से स्वागत करना है, सम्मान करना है आप ला। ए आप ला सेवक काम दिए जा रहा है। सबला, चारों भाई ला हिले हिले काम ला दे दे रहिस हे। सबको अपना अपना। आ दुर्योधन ला घलो, काबर दुर्योधन कथे बड़े जनिक भवन बना हे कथे। अरे वो वइसने कइसन भवन बना हे तो मैं तो जाके घूम के देखा। त वो भवन ला कइसे बना रहा जानथस रागी? कैसे बनाया है? मैं दानव हा। हाँ। जल ला थल बराबर। अच्छा। अउ थल ला जल बराबर। माटी ला कोठ बराबर। हाँ। अउ कोठ ला माटी बराबर। वाह, वो कारीगर है मैं दानव। है ना? हो। त दुर्योधन हे तो मोर घमंड के सूत। ओ हो, विश्वकर्मा महाराज ने बनाया है। अरे मैं पांडव के भवन ला देख लूं। देखा। अरे पांडव के भवन ला तो जाके देख लूं। देखना चाहिए कैसा बनाया है बनाने वाला। अरे वो ऐंठत आवत हे गा। आहा। त भीमसेन हा ओला देखत हे बड़े भैया आवत हे। त दुर्योधन हा माटी ए कहिके कते बर ले जावत जानथस? कहाँ जात हे? वो कोठ में जाके झपा। झपा गे, माथा फूट गे। भीमसेन कहत हे ना, "ये भैया, रुक जा, रुक जा, रुक जा।" अरे कोठ हे, झपा जाबे, मर जाबे, मर जा ना। आ, जा, जा। त दुर्योधन ला जाके ओला पकड़त हे, त दुर्योधन कथे, बड़ा रास्ता बतइया वाले। हमको उल्लू समझता है। तैं मोला रास्ता बताबे। तब वो बेचारा हा लेगिस ओला धर के भीतरी में। हाँ। आ भीतरी में लेगिस ना, अंदर में गा। हाँ, हाँ। अब अंदर में गिस ना, त वो तो जल हा थल बराबर अउ थल हा जल बराबर। त वो जमीन में नी रेंगे, दुर्योधन कते दहन जाय, वो पानी दहन गिस। पानी में फड़ाक ले वो एक ठे कुंड बना रहा तेमे। अब भीमसेन ह कहाथे, छेना, बड़े भैया। ये पानी हे, पानी हे, कुंडे, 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 कुंडे का उलंडे। द्रौपदी कथे ले देखे, खिड़की में बइठे हे। बार बार भीमसेन ह रोकतेच हे, वो पानी हे कहिके ओकर आँखी नी दिखत होही। ये दे। काबर? अरे ओकर दाई ददा अंधरा आत आय। हाँ? अउ ओकर लइका ओकर लइका अंधरा हे। हो। त ओला कोन अंधरा के लइका अंधरा। ओला कोन सुन डारिस? दुर्योधन। राती अंधरा के लइका अंधरा, तेला मारे 15। दुर्योधन कहे, द्रौपदी, तैं मोला अंधरा के लइका अंधरा कहेस ना? हाँ। त वो धूत कीड़ा में भैया। अच्छा। नग्न करके मोर जंघा म बइठारे। बैठा लो, मेन महाभारत होए के कारण वही है। है ना? सोच लो संतो। द्रौपदी वो भैया नहीं साधारण नारी। सीता के हरण नहीं होता तो रामायण नहीं बनती। हाँ। और द्रौपदी यदि दुर्योधन ला अंधा के बेटा नहीं करती तो महाभारत। बोल सियापति रामचंद्र भगवान की। हाथ उठा करके। सुनत हस रागी, वो द्रौपदी कोन हे? साधारण नारी नोहे नारी भैया। नहीं, नारी वो अबला नहीं वो। माता पिता के रज बीज से पैदा नहीं हुआ है। है ना? वो तो अग्नि कुंड से पैदा हुआ है, लाल से, ज्वाला से काली है, महाकाली है, दुर्गा का स्वयं स्वरूप है वो। बोलो दुर्गा मैया की जय हो। द्रौपदी ओ हवे भैया, काबर वो अग्नि कुंड से पैदा ले हे। अग्नि कुंड से जन्म लिया है और इधर माँ जानकी ने धरती से पैदा हुआ है। बोल सीता मैया की जय। सुनत हस रागी? वाह, वाह। त द्रौपदी करा कोई बात हा छोटे मोटे होय ना, हाँ। ओला फट से बोल दे। बोल दे, कड़ा, कठोर। कठोर बोले जेमे कि वो घाव हा मिटने वाला। ये नहीं है। द्रौपदी का वाणी कठोर, मैया सीता का वाणी शीतल। मुलायम वाणी, मधुरता, ये माँ जानकी की। सुनत हस रागी? सुनाइए। भीमसेन हे तो हाथ जोड़ के भैया कहे मनावत हे, महाराज, ते नानमुन हाँ। हनुमान जी नोहस। अनंत बलवंत हनुमान लाल हो तू। काबर जेकर मैं पूंछ ला मैं हटा नहीं सके। ओहो, अनंत बलवंत हनुमंत लाल हो क्या? हाथ जोड़ के कृपा करके, ये आज मैं तोर रूप के दर्शन करने चाहत हूँ। जाहो, जाहो। या तोर रूप ला मोला देखा दे, अइसे करके भीमसेन हे तो हाथ जोड़ के कहने लगे हे ओ। ओ, ये भाई। हाथ ला जोरे हे भीम गा, ये दे बोलत हे जी, तोरे रूप ला देखा दे ना। हाथ ला जोड़ के बोलत हे, सुंदर बोलत हे ना, ये भीमा बोले वो दाई ये दे जी। आ वीर बलिहर सुनत हे, वो सुनत हे गा, या तेरे मन म गुने वो दाई ये दे जी। या पर रूपे लवा। रामे रामा हरि नामा। या पर रूपे लगा। रामे रामा सिया रामा। आई के प्रकट आया। बोले ना, तब बोले वो दाई ये दे जी। सुंदर पानी बोले वो, जब बोले ना, जब बोले वो दाई ये दे जी। भीमसेन के जब अर्जी बिनती ला सुने ना, ओहो। छोटे भाई मनावत हे। अच्छा। हनुमंत लाल महाराज हे तो अपन रूप ला परगट। ये छोटे भाई कइसे मानथे वो लोग? कइसे छोटे भाई मानत हे बताओं? हाँ हो। उही पवन जी के लइका हनुमान भी हरे। हनुमंत लाल हे। अउ उही पवन जी के बेटा भीमसेन हे। पवन जी के, हनुमंत लाल महाराज के तीन झन ओकर पिताजी रिहिस रागी। हाँ, ये कइसे गोठियाथस? अरे तीन झन माता ह बन जही, तीन झन ददा ह बनही। वाह। झगड़ा नइ हो जाही, मर्डर नइ हो जाही आजकल? ना। कइसे ओकर तीन झन पिता बनिस? कैसे हुआ? जब देवता अउ दानव हा, देवता अउ दानव हा, ध्यान लगा कर सुनिए। देवता अउ दानव हा, हाँ। पहाड़ ला मथनी करिस गा। हाँ, हाँ, मंथन, समुद्र मंथन हुआ। त अमृत निकलिस, हाँ। त भगवान हा मोहनी रूप धर के अमृत ला वो बांटिस देवता मन। है ना? वो दिन के रूप ला पार्वती हा, ये महादेव हा पार्वती ल बतावत हे। वाह, तोला का बताओं पार्वती? का होगे वो? वाह, भगवान विष्णु ह ना, अतेक सुंदर मोहनी बन गे, ते सब्बे झन ओकर पाछू पाछू दौड़े बर लगे। पार्वती कथे, "टार ना।" हाँ, मोर अतका सुंदर कोई नहीं है, क्योंकि मेरा नाम गौरी है, गौरी। ये संसार की जतका भी देवी है, वो सबसे सुंदरता में मैं हूँ। अई, अब्बड़ सुंदर रिहिस कथस, हाँ। त मोर ले सुंदर वो थोरे रिहिस होही महाराज। वाह, पार्वती ते तो ओकर एड़ी अस। एड़ी अस। ओकर जीभ त तें एड़ी। हाँ, अतेक सुंदर देवता मन हे तो मोहा गे। ये मोहनी बरन लागे। हे दाई मोर मोहनी बरन लागे। पार्वती कथे, "मैं नी मानों।" अच्छा, अच्छा। चल तो भला मोला भी देखाबे विष्णु लोक में चल। देखाई। मोला पहिली आँखी में देखाबे भगवान विष्णु ला नारी बनवा के, ओकर रूप ला, तब मैं मानहूँ। हो जी। पार्वती, आ भगवान भोलेनाथ काबर, नारी मन तो बहुत जिद धरन। हठ होथे, बड़ा जिद्दीहीन, हठ, हठ। नारी हठ, बाल हठ, राज हठ, ये हठ, हठ, ये का हठ है भाई? हैं? हठ, हठ, हठ। काबर रागी बाल हठ कथे, राज हठ कथे, है ना? अउ नारी मन के जो परन कर दिस, ओला मांग पूरा करबे तब। हाँ। मैं जानथंव। नारी हठ के देखे भगवान भोलेनाथ कथे, "ले चल भाई।" चल, चल, तोर मांग ला पूरा करना है, उही पाय के मांग में सेंदूर भरे हों, चल। पाछू दहन बइठारिस, बइला में बइठ के कहाँ चल दिस वो विष्णु लोक में। अब विष्णु लोक में जाके कहाथे, "प्रभु, हे प्रभु, हे परमात्मा, हे दीनबंधु दीनानाथ।" पार्वती हा, ओ दिन ते मोहनी रूप नी धर रहे प्रभु। वो अमृत ला बांटे ते दिन। हाँ, मंथन होइस तिहाँ। त वइसने रूप ला पार्वती देखहूँ कहिके तोर आही एक घाव अउ देखा देना। हे, एक झलक देखा देना। देखा देना, नो, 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 देखा देना। नो, नो, देखा दे। भगवान विष्णु कथे, "बड़ा विचित्र या तहूँ हा प्रभु। अरे मइया ल धर के आगे हस।" भगवान ला कथे, "ले ना प्रभु, एक घाव एक कन देखा दे।" है ना? छोड़ जी, वह वो दिन के बात है जी, बार बार थोरे उसमें बुतल करत रहूं मैं। भगवान विष्णु का बन गे, फेर मोहनी बन गे। अच्छा। मोहनी रूप का नारी, अतेक सुंदर बनिस, अतेक सुंदर बनिस। पार्वती ओला देख के कथे, "अरे बाप रे।" अरे बाप रे। मोहनी बरन लागे वो, मोहनी बरन लागे ना। रागी, अतेक सुंदर मोहनी, तो पार्वती देख के सुखा गे गा। लजा गे। ओकर मोहनी रूप ला देख के भगवान भोलेनाथ ह पाछू बोले उधार के बइठ गे। इतना सुंदर भगवान का मोहनी स्वरूप। पाछू पाछू जाय बर लगिस, हाँ। है ना? भगवान भोलेनाथ तो काम शक्ति हो गे। ओहो, पहिने रिहिन बाघम्बर तना खाल खाल ले गिर गे। है ना? भगवान भोलेनाथ के भैया शक्ति हे तो ये धरती में गिर गे। भगवान विष्णु हे तो अपन रूप ला वहां पर प्रकट करिस। अब लुप्त करके भैया ओकर जो शक्ति ला हाथ में पकड़े हे, अब वो शक्ति ला पकड़ के रागी भगवान भोलेनाथ कथे, भगवान विष्णु कहे, "प्रभु, अइसन ला मोला बार बार तैं मत करबे।" हाँ, शक्ति ला पकड़े हे रागी। कहाँ पहुंच गे वो मन हा? कहाँ चले? काकर कर गिस गा? किसके पास गया शक्ति लेकर के भगवान विष्णु और शंकर जी? अहिल्या के पास। हाँ। अंजनी, अंजनी के पास। अहिल्या ला एक घांव इंद्र देवता हे तो ओकर सतीत्व ला भंग करे रहिस। भंग करे खातिर छल करे। है ना? तब अपन पिताजी कहे रहिस, बेटी, आज इंद्र आके तोर नारी के, ये ने, मतलब तोर माँ के आके सतीत्व ला भंग करे हे। अउ ते जानत हस सुंदरी, आज तक ते मोला नहीं बताए, काबर नहीं बताए ते? गौतम ऋषि ला कहे, पिताजी, मैं नहीं जानों पिताजी। ओहो, जानत रही जरूर। रागी, हो। बेटी के बात ला महतारी जानथे। जानथे। अब पिता के बात। ददा मन दाबथन, कतको गलती होही तभो। है ना? हो। गौतम ऋषि श्राप दे दिस, जा, कुंवारी गर्भ में तैं पुत्र पैदा पैदा होगा, मेरा श्राप है, ओरिजिनल श्राप है, देसी वाला। है ना? अई, मोला कुंवारी गर्भ में पुत्र जन्म देबे कहे हे दाई। अरे मैं काकरो ये पुरुष के संग में शादी नहीं हो जाहूं त कैसे मैं कुंवारी गर्भ में? कैसे मैं हा कुंवारी गर्भ में पैदा करहूं? तेकर ले ये धरती, ये भुइयां में अपन शरीर ला गड़िया देथंव। कहूं पुरुष देखबे मत करे। आ वो बिचारी हमर टोटल गड़िया दे रहा धरती में गा। हाँ। अब भगवान के भजन करत हे। पूरा शरीर ला धरती में गड़िया दे हे, टोटा भर निकलथे, हरि ओम, हरि ओम कहा। तैं भजन कर ले भैया गा, तैं भजन कर ले दीदी मोर, मिले हवे मौका भजन कर ले। भजन कर ले संगी मोर, मिले हवे मौका भजन कर ले। ते भजन कर ले दाई मोर, मिले हवे मौका भजन कर। मिले हवे मौका भजन कर ले, मिले हवे मौका भजन कर ले। मिले हवे मौका भजन कर ले जी, मिले हवे मौका भजन कर ले। हाँ, मिले हवे मौका भजन कर ले, मिले हवे मौका रे भजन कर ले। ए भजन कर ले संगी मोर, मिले हवे मौका भजन कर ले। ए भजन कर ले दाई मोर, मिले हवे मौका भजन कर ले। ओ ते भजन कर ले संगी मोर, मिले हवे मौका भजन कर ले। ते भजन कर ले संगी मोर, भजन। अंजनी, राम धरे बरसी लखना धरे बान गा, लखना धरे बान। धरे बरसी लखना धरे बान, ओ लखना धरे बान। सीता माई के खोजन बर जावत हे हनुमान, जावत हे हनुमान, ये जावत हे हनुमान। ओ, मिले हवे मौका भजन कर, ये दे भजन कर ले संगी मोर, मिले हवे मौका भजन, ये भजन कर ले ना, ते भजन कर ले ओ, ते भजन कर ले ना, ते भजन कर ले, हाय, ते भजन कर ले संगी मोर, मिले हवे मौका भजन कर ले। ते मंजन घस ले, ते मंजन कर ले दाई मोर, ते मंजन कर ले भांटो मोर, ते मंजन घस ले दीदी मोर, धरे हंव गुड़ाखू मंजन घस ले, ते मंजन घस ले। थोथना ल फोर देतेंव तइसे लागथे। मत फोर भइया, अभी मोला गाय बजाय बर हे, मत फोर। ये रामायण काबर होवत हे? काबर होत हे? अपन अपन मेहनत के कमाई ला, संस्कार। है ना? ओहो। भगवान के शरण में काबर लगाय हे? क्या लगाय हे? ये हमर बुराई ला तियागबो, अउ अच्छा चीज ला हम ग्रहण करबो। बसंत आने से, बसंत आने से बहार आ जाते हैं। ऐसे कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम होने से हृदय में संस्कृति और संस्कार आ जाते हैं, संस्कार। सुनत हस रागी? यह आयोजन हमेशा होना चाहिए, आयोजक समिति के द्वारा, आप सभी ग्रामवासी के द्वारा। चलो कथा प्रसंग में। आइए। अंजनी ला, मुड़ी ला तो गड़िया दे, मतलब अतका धुर ले गा। हाँ। अब भगवान के भजन करत हे। अब उही भगवान भोलेनाथ के शक्ति ला धरे हे। आ ये मन अपन रूप ला का बनाय हे? ब्राह्मण के रूप बनाय हे। बनाया है। कोन हा? भगवान भोलेनाथ अउ भगवान विष्णु। वाह, वाह। अउ अंजनी कर पहुंच गे। अंजनी हा भगवान के भजन कर, आओ। अरे, तैं भगवान के भजन करत हस? हौ। तैं गुरु बना हस नी नोनी? हाँ, हाँ। मैं गुरु गुरु नी बना हूँ महाराज। वाह, गुरु नी बना हस, त ये आदमी वो नी बेकार हे। अच्छा। अरे भइया, तैं काबर तैं मुड़ी ल गड़िया दे हस? हौ। ये मतलब, ये मुड़ी भर दिखत हे, अब ये शरीर ला काबर गड़िया दे हस? वाह, मैं का बताओं महाराज, मोर पिताजी ह श्राप दे दे हे, जा तैं गर्भ में, कुंवारी गर्भ में पुत्र पैदा करबे। अइसे कहि दे हवे। तिही पाय के मोर शरीर में गड़िया डरे हवं, अउ ये मंच में लाल बत्ती ल बार डरे हवं। बोले वृंदावन बिहारी लाल। गोपाल की जय, ओ गोपाल की जय। चलो भैया, थोड़ा। तो चलिए, अब 5 मिनट आपके लिए, बसंत बहार आया है। बोलिए वृंदावन बिहारी लाल एक छोटे से होली। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की। बंसी वाले मोहना, बंसी ने की बजा, तेरो बंसी मनहरो, घर अंगना ना सुहा। बोलिए।